सब बधाई देने आस्तै आवा करदे न। नंद बाबा हीरा मोती सोना चांदी जो हत्थ दे बिच आंदा ऐ लुटाई ओड़दे न, लुटाई ओड़दे न। अज्ज एह् नेईं दिक्खेआ कि कुतै मिगी घाटा ते निं होई जा, कुतै कोई थोड़ निं पेई जा। अज्ज बाबा लुटाई जा करा करदे न, लुटाई जा करा करदे न, क्योंकि जीवन सार पाया ऐ। अज्ज परमानंद दी प्राप्ति होई ऐ, सच्चिदानंद दी प्राप्ति होई ऐ। मुनि सुखदेव आखदे न कि परीक्षित, इ'यां लग्गा करदा ऐ कि दोबारा सागर मंथन होआ करदा ऐ। उस सागर मंथन दे विच इक तरफ देवता ही ते इक तरफ असुर ही। और इस सागर मंथन दे विच बाबा मथानी बने। इक तरफ गोप ग्वाल ने और इक तरफ गोपियां ने। बाबा गी चुन्नी लपेटी, ग्वाल इद्धर गी खिच्चन, गोपियां इद्धर गी खिच्चन, और बाबा अपने बिच्चा गै कुसा गी रत्न देन, कुसा गी मोती देन, कुसा गी सुन्ने दे हार देन, कुसा गी सुन्ने दी मोहरां देन। पर जेहि पावां राखा नहीं ताहू, जिसी मिलेआ ऐ उन्नै कोल नहीं रखेआ। जे कुसा गी 10 मिले ते 10 कन्नै होर जोड़िए ते कृष्ण दे उप्पर गै लुटाई ओड़े। बाबा दा खजाना घट्ट नहीं होआ करदा, उल्टा होर दुगना बधा करदा ऐ। और इ'यां लग्गा करदा ऐ कि रमा क्रीड़मभू नृप, लक्ष्मी साक्षात अज्ज प्रगट होइयै इत्थै नच्चा करा करदी ऐ, क्रीड़ा करा करदी ऐ। जेहि पावा राखा नहीं ताहू। 6 म्हीने तकर नंद उत्सव चलेआ ऐ। 6 म्हीने दी इक रात होई। कुसा ने पुच्छेआ, "6 म्हीने दी इक रात इ'यां बी होई सकदा ऐ?" आखदे, "हां, 6 म्हीने दी इक रात।" क्यों होई 6 म्हीने दी इक रात? क्योंकि भगवान जिसलै सूर्यवंश दे विच मर्यादा पुरुषोत्तम राम बनियै अवतरित होए, ते उस वेले सूर्य नारायण 1 म्हीने तकर उस वेले अवध दे विच गै रौंह्दे न, अयोध्या दे विच गै रौंह्दे न। सब देवता भगवान राम दे प्राकट्य उत्सव गी बड़े हर्षोल्लास दे कन्नै, जोरा शोरा कन्नै मना करा करदे ही, पर चंद्र देवता बड़े उदास। चंद्र देव बड़े उदास। और एह् चंद्रमा, एह् भगवान दे साले लगदे न। चंद्रमा भगवान दे साले लगदे न। ते भैया, सारी खुदाई एक तरफ और जोरू का बाई एक तरफ, सारा उदास। अच्छा, तुसेंगी पता कि चंद्रमा साढ़े मामा लगदे न? निक्के होंदे तुंदे माऊ बब्ब ने बी आखेआ होना, "चंदा मामा है।" कि'यां लगदे मामा? पुच्छेआ कदें? ओह् मम्मी गेई ही रखड़ी बन्नन? हैं? चंद्रमा कि'यां लग्गे मामा साढ़े? है पता? जे पता ते मुंडी इ'यां इ'यां करो, नेईं ते इ'यां इ'यां। अच्छा, सारे इ'यां इ'यां आह्ले। दिक्खो, सागर मंथन दे बिच्चा चंद्रमा भी प्रगट होए और इस्सै सागर मंथन दे बिच्चा लक्ष्मी भी प्रगट होई। सो उस नाते कन्नै एह् चंद्रमा लक्ष्मी दे भ्राऽ लगदे न और लक्ष्मी जगत जननी जगदम्बा साढ़ी मां लगदी। ते उस कारण चंद्रमा लक्ष्मी दे भ्राऽ न ते मां दा भ्राऽ केह् लग्गेआ? मामा। हून पता लग्गेआ ना मामा क्यों लगदे? क्यों सब चंदा मामा, चंदा मामा आखदे न? ते साढ़े मामा न ते साढ़े बब्ब दे केह् लग्गे? साढ़े पिता दे केह् लग्गे मामा साढ़े? हां, केईं आखदे गाल होंदी, ओह् रिश्ता होंदा, गाल ते बाद च बनी, एह् ते रिश्ता ऐ। लेकिन फिर, है ना, बनाने आह्ले कुछ भी बनाई ओड़दे। सो भगवान ने दिक्खेआ कि सब देवता नच्चा करा करदे न, बड़े हर्षो उल्लास दे विच, आनंद दे विच मेरे प्राकट्य उत्सव गी मना करा करदे न, और चंद्रमा उदास। कारण पुच्छेआ ते चंद्रमा आखन लगे कि प्रभु, अज्ज 1 म्हीना होई गेआ, मिगी तुंदा दर्शन नेईं होया। कि रथ समेत रवि थाकियो, निशा कवन विधि होए। सूर्य नारायण 1 म्हीना होई गेआ अपना रथ खड़ा करियै अयोध्या दे विच, अवधपुरी दे विच रुके दे न। हुन एह् अग्गे बधन गे तां ते रात होनी ऐ, और रात होग ते फिर मिगी तुंदा दर्शन होना ऐ। इ'नेंगी आखो अग्गे बधो। भगवान आखदे न कि हे चंद्रमा, मैंने सूर्यवंश में अवतार लिया है और उस नाते से ये सूर्य मेरे पर बाबा हैं और इस समय मर्यादा पुरुषोत्तम अवतार है। मेरी एड्डी जुर्रत नहीं कि मैं अपने बड्डे दे अग्गे बोलां, पर हे चंद्र, तुझे वचन देता हूं कि अगला अवतार जदूं भी लैगा, मैं तेरे चंद्र वंश दे विच अवतार लैगा। इस बारी सूर्यवंश दे विच, पर अगली बारी मैं चंद्रवंश दे विच अवतार लैगा। और तू मेरा भगत ऐ, तू मेरा प्रेमी ऐ। मैं भावें सूर्यवंश दे विच अवतार लेआ ऐ, पर मेरे नां दे कन्नै सूर्य नहीं, मेरे नां दे कन्नै तेरा नाम, अर्थात चंद्र लग्गग। बोलिए राजा रामचंद्र भगवान की, श्री कृष्ण चंद्र भगवान की। 6 महीने तकर चंद्रमा अज्ज अपना रथ खड़ा करियै ते ब्रजमंडल दे विच भगवान दे स्वरूप गी निहारी जा करा करदे ने, दिक्खी जा करा करदे ने। और 6 महीने दी ओह् रात, 6 महीने दा नंद उत्सव चलेआ। कन्हैया दा नाल छेदन करने आस्तै इक दाई गी बुलाया गेआ। भगवान कुछ भी करी सकदे न, कर्तुम अकर्तुम करने आह्ले। अपनी नाल जोड़ी ओड़ी और नाल दा छेदन करने आस्तै, नाल कट्टने आस्तै इक दाई गी बुलाया गेआ, 150 साल दी दाई। और नंद बाबा अज्ज इन्ने आनंदित ने कि नंदस्त्वात्मजुत्पन्ने जातः ह्लादो महामनाः, आहूय विप्रान् वेदज्ञान् स्नातः शुचिरलंकृतः। जो कोई जो कुछ मंगा करा करदा ऐ, बाबा लुटाई जा करा करदे ने, लुटाई जा करा करदे ने। सुनंदा गी आखेआ, यशोदा गी आखेआ कि हे सुनंदा, हे यशोदा, लाला की बदाई में, नेक में कोई कुछ भी मांगे, मना मत करना, दे दे, दे दे। इस दाई गी पता लग्गेआ। सुनंदा आखन लगी कि मैया, हमारे लाला का नाल छेदन कर दे। हाँ, हाँ सुनंदा, क्यों नहीं, अभी कर देती हूँ, पर बदले में नेक लगेगा, बदाई लगेगी। माँ, जो मन में है मांग, सब कुछ मिलेगा। आखन लगी, ज्यादा कक्ख नहीं चाहिदा, नंदरानी दे गले दे विच एह् नौ लक्खा जेह्ड़ा सुन्ने दा हार ऐ, बस एह् हार देई ओड़, ज्यादा कक्ख नहीं। हुन सुनंदा दी ते अपनी नजर ओह्दे उप्पर, मेरी चीज गी एह् मंगी। सुनंदा आखन लगी कि मैया, तेरे हिस्से दी जेह्ड़ी लकड़ियां ना, ओह् बी बढोइयै शमशान पुज्जी गेदियां न। ओह् बी तेरा इंतजार करा करदियां न कि बुड्ढी कदूं टले ते साढ़ा बी कोई बेड़ा पार। एह् नौ लक्खा हार पहन कर कौन से ससुराल जाएगी? आखन लगी, भावें जावां सौह्रे, भावें प्योके, जे लाला का नाल छेदन करवाना है तो वो नौ लक्खा हार देना पड़ेगा। माँ यशोदा गी पता लग्गेआ, उस्सै वेले हार तुआरेआ, सुनंदा गी आखेआ, दे उस माई गी, जल्दी दे। और माई बी बड़ी ढीठ, फटाफट हार गले दे विच पाई बी लेआ। नचदी नचदी अंदर आए, नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की, नंद के आनंद भयो। पर जिसले भगवान गी दिक्खेआ ऐ, कन्हैया गी जिसले दिखदी ऐ, ओह् जादू भरी अक्खियां भगवान दी, ओह् अपना कम्म करी गेई। अक्खां चार होई गेइयां, कन्हैया दे कन्नै अक्खां लड़ी गेइयां कि कजरारी तेरी आंखों में क्या भरा हुआ कुछ टोना है, कि औरों का मरण और तेरा हसन, बस प्राण हाथ से धोना है। बिहारी जी की, बिहारी जी की नजरों में कुछ जादू, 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 नजरों में कुछ जादू, नजरों में कुछ जादू, कुछ जादू, नजरों में कुछ जादू, नजरों में कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू, जादू, कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू। बिहारी जी की, बिहारी जी की, बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। दिल कहीं है मेरा, कहीं आंखें। दिल कहीं है मेरा, कहीं आंखें। उठ तो आई है उनकी महफिल से। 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 रह गई है मगर वही आंखें। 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 नजरें डार गई मतवारी। नजरें डार गई मतवारी, नजरें डार गई मतवारी। बड़ी बड़ी अखियां कारी कारी, बड़ी बड़ी अखियां कारी कारी। बड़ी बड़ी अखियां कारी कारी। बड़ी बड़ी अखियां कारी कारी। ये दिल मेरा, ये दिल मेरा, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू, ये दिल मेरा अब न रहा बेकाबू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। नजरों में कुछ जादू, नजरों में कुछ जादू, कुछ जादू, नजरों में कुछ जादू, नजरों में कुछ जादू, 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 कुछ जादू। ये दिल मेरा, ये दिल मेरा, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। मोहन नैना आपके, नौका के आकार। मोहन नैना आपके, नौका के आकार। जो जन इनमें बस गए, सो भव से है गए पार, सो भव से है गए पार, सो भव से है गए पार, सो भव से है गए पार। नजरें डार गई मतवारी, नजरें डार गई मतवारी, नजरें डार गई मतवारी, नजरें डार गई मतवारी। बड़ी बड़ी अखियां कारी कारी, बड़ी बड़ी अखियां कारी कारी, बड़ी बड़ी अखियां कारी कारी, बड़ी बड़ी अखियां कारी कारी। ये दिल मेरा, ये दिल मेरा, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। क्या खूब ये हुस्न बयान करूं, कि तू सुंदर शाम सलोना है। ललित किशोरी ये और नहीं, ये तो ब्रज का एक खिलौना है। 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 बिहारी जी की, बिहारी जी की, बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू। नजरों में कुछ जादू, नजरों में कुछ जादू। कुछ जादू, नजरों में कुछ जादू, नजरों में कुछ जादू। कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू। कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू, कुछ जादू। ये दिल मेरा, ये दिल मेरा, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू। ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू, ये दिल मेरा अब न रहा मेरे काबू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू, बिहारी जी की नजरों में कुछ जादू। बिहारी जी की नजरों में कुछ जादू। नजरों में कुछ जादू। बिहारी जी की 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 नजरों में, नजरों में कुछ जादू, हो कुछ जादू, कुछ जादू। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ऐसी भगवान कन्नै अक्खां चार होइयां कि ओह् दाई जो अपने गले दे विच नौ लक्खा सुन्ने दा हार पाए दा ही, कन्हैया दे गले दे विच गै ओह् हार पाई ओड़ेआ और नचदी नचदी बाहर आंदी ऐ। बिहारी जी की नजरों में कुछ जादू, कन्हैया की नजरों में कुछ जादू। ऐसी भाव विभोर होई, ऐसा आनंद उमड़े आया। और उधर मथुरा दे विच जिस कन्या गी चुक्कियै वसुदेव जी अंदर आए, ते दोबारा कड़ियां बेड़ियां लग्गी गेइयां, ताले फाटक बंद होई गे। कन्या रुदन करदी ऐ ते ओह् पैहरेदार उठी जंदे ने, जागी जंदे ने जेह्ड़े सुत्ते दे। दौड़दे दौड़दे कंस गी सूचना दित्ती कि महाराज जी, देवकी ने अठवें लाल गी जन्म दित्ता ऐ, आओ महाराज, जल्दी आओ, जल्दी आओ। कंस दौड़दा दौड़दा आंदा ऐ, पर केह् दिखदा ऐ? लाल नेईं, अरे यहाँ तो लाली भई है, इत्थे ते कन्या जन्मी दी। इक पल मन दे विच विचार आया, देवते आखेआ अठवां लाल, पर एह् ते लाली ऐ, कन्या गी केह् मारना? अनेक अनेक जन्में तक नरक दी अग्नि गी भोगना पौंदा ऐ, इसी छड्डी ओड़ना ऐ। पर इक सपाही आखन लगा कि महाराज जी, देवते झूठ नेईं बोलदे, कल गी इस्सै बच्ची दा ब्याह होग, केह् पता एह्दा गै पुत्तर तुंदा कोई काल होग। सो इस वास्ते कुतै समें हत्थों निकली निं जा, मारी ओड़ो इसी। कंस ने चरण पकड़े और जि'यां गै छिला दे उप्पर लगा पटकन, ओह् कन्या अष्टभुजी रूप धारण करदी ऐ। कंस गी आखदी ऐ कि किं मया हत्या मंद यातः खलु त्वांकृत, कि यत्र क्व वा पूर्वशत्रु रमा हिंसि कृपणान्वथा। अरे कंस, तूने नाहक ही देवकी वसुदेव की छह संतानों की हत्या कर दी। तुम्हारा अकाल तो ब्रजमंडल में पैदा हो भी चुका है, बस अपने अंतिम दिनों को गिनो। कि अरे कंस तू दिल का काला, तुझे मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। तुगी मारने आह्ला तेरा काल ते पैदा भी होई गेदा ऐ, बस तू अपने अंतिम दिन गिन। आखियै ते योग माया अदृश्य होई जंदी ऐ। कंस देवकी वसुदेव गी कारागार चों मुक्त करदा ऐ, नक्क रगड़ी रगड़ी माफियां मंगदा ऐ कि भैने, मेरे कोला बड़ी बड्डी भुल्ल होई गेई। हे मित्र, मेरे कोला बड़ा बड्डा अपराध होई गेआ। एह् देवते मेरी मति गी भ्रष्ट कीता। मिगी आखेआ कि इंदा अठमां लाल तेरा काल होना ऐ, पर मेरा काल ओह् ते ब्रजमंडल च कुतै होर पैदा होई गेदा ऐ। मिगी क्षमा करी ओड़ो, मिगी माफ करी ओड़ो। देवकी सोचदी ऐ कि भाई, अस ते माफ करी बी ओड़गे, पर ओह् माफ करने आह्ला नेईं ऐ, उन्नै तुगी माफ नेईं करना। हे मित्र, अब मैं तुम्हारी सेवा करना चाहता हूँ। हे बहन देवकी, मैं तुम्हारी सेवा करना चाहता हूँ, मेरे साथ मेरे महलों में रहो। दोनें मैह्लें दे विच लगी पे रौह्न। कंस ने आपातकालीन बैठक बुलाई। पूतना, केसी, धेनुकासुर, प्रलंबासुर, अघासुर, तृणाव्रत, सारे राक्षसें गी सद्देआ ऐ। और उस इमरजेंसी मीटिंग दे विच, आपातकालीन बैठक दे विच कंस ने आखेआ कि दिक्खो, साढ़ा काल कुतै ब्रजमंडल दे विच पैदा होई गेदा ऐ। जां ते अपने काले कम्म बंद करो ते जां उसी ढूंढियै ते मारी ओड़ो। पूतना आखन लगी कि महाराज जी, बस इन्नी हारी गल्ल, चिंता नेईं करो, एह् छोटा जेहा कम्म ते में इ'यां करी ओड़ना ऐ। ब्रजमंडल दे विच 6 म्हीने कोला जिन्ने बी बच्चे छोटे न, जिंदी आयु 6 म्हीने कोला घट्ट ऐ, में उ'नेंगी मारी ओड़ना ऐ। जैह्र भरा दुद्ध पलागी ते आपे मरी जान। कंस गी युक्ति अच्छी लग्गी ते एह् पूतना ब्रजमंडल आह्ली बक्खी निकली। सारें दे कोठे उप्पर दिक्खा करा करदी घुम्मी घुम्मियै कि कुदे कोठे दे उप्पर कांसे दे थाल बज्जा करदे न, कुदे घर उत्सव होआ करदा ऐ, कुदे घर मंगल गीत गाए जा करा करदे न। जिदे कोठे उप्पर कांसे दे थाल बजदे सनोंदे न, उंदे घर जंदी ऐ, उंदे बच्चे गी अपना विष भरा दुद्ध पलांदी ऐ, मारी ओड़दी ऐ। और उद्धर कैलाश च बैठे दे भोलेनाथ भगवान दा चिंतन करा करदे न। अस ते ध्यान लान्ने आं भगवान दा, और जिसले ध्यान लान्ने आं भगवान गी छड्डियै बाकी साढ़ा ध्यान हर जगह जंदा ऐ। साढ़ा ध्यान इन्ना पक्का ऐ कि जिदे च ध्यान लाना ऐ, जिदे आस्तै बैठे आं, बस ओह्दे बिच गै ध्यान नहीं लगदा, बाकी हर जगह ध्यान लगदा ऐ। विशेष करियै पूजा रूम च बैठो ना, अक्खां बंद करो, क्यों? असें भगवान दा ध्यान करना। उस वेले सब्जियां बी चेता आई जंदियां न, बच्चे बी चेता आई जंदे न। जेह्ड़ा कम्म भुल्ली गेदा ही, ओह् कम्म बी उसलै याद आंदा ऐ। ते बंदा उ'ऐ सोचदा रौंह्दा कि कुतै हून भुल्ली निं जां, बस 5 मिंट दी होर पूजा करनी, फिर पैह्ले उ'ऐ कम्म करगा। है ना? होंदा ना इ'यां लगभग। पर शिवजी महाराज जिदा ध्यान करदे न, मन गै मन उंदी छवि दा दर्शन करदे न। राम जी दा चिंतन करदे न, ध्यान करदे न। राम जी दी छवि अंदर बाबा गी लभदी ऐ, पर अज्ज उस छवि दा दर्शन नेईं होआ करदा। बाबा दी अक्खां खु'ल्ली गेइयां। भोलेनाथ आखन लगे, "राम जी, क्या मेरे कोला कोई गलती होई? अज्ज अपने दर्शन क्यों नहीं दिया करदे?" आकाशवाणी हुई कि बाबा, आपके राम श्याम बनकर ब्रजमंडल में लीला करने जा रहे हैं, जाओ, जाकर दर्शन करो, जाओ दर्शन करो। शिवजी महाराज उस्सै वेले उठे, "मेरे राम श्याम बनियै आए न, मैं उ'नेंगी अज्ज मिलन जाना ऐ, उं'दा दर्शन करने आस्तै जाना ऐ।" ते जिन्ना अस बी अपने खास गी मिलना होए ते बधिया कोला बधिया नमां सूट पाइयै जन्ने, परफ्यूमां लाइयै, सैंटां लाइयै, पाउडर शोडर लाइयै जन्ने। ते अज्ज भोलेनाथ ने अपने खास गी मिलने आस्तै जाना ऐ। अग्गें गले दे विच इक दो नाग होंदा ही, अज्ज पंज छे होर लपेटी ले। बाजूबंद नाग दा, यज्ञोपवीत नाग दा, कन्न दे कुंडल नाग दे। अग्गें थोड़ी भभूत लांदे ही, अज्ज पूरा डब्बा परेती ओड़ेआ अपने उप्पर। क्योंकि बाबा दा इ'यै श्रृंगार ऐ। जटाएं दे विच अग्गें इक दो बिच्छू होंदा ही, अज्ज 100-200 बिच्छू पाई ले। बाबा दा अद्भुत श्रृंगार। और भोलेनाथ पुज्जी गे ब्रज दी गलियें दे विच। नंद भवन दे बाहर पुज्जे, आवाज दिंदे न, "भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि।" इक गोपी थाल दे विच कुछ खाद्य समग्री रखी, आटा चावल रखे, फल रखेआ, दक्षिणा रखी, वस्त्र रखे। आई ते दिक्खेआ बाबा बड़ा डरावना ऐ। "बाबा जी, एह् रखे दा थाल, लेई जाओ, जो तुसें चाहिदा लेई जाओ।" शिव जी महाराज हत्थ जोड़ियै आखन लगे कि देवी, आया इत्थै दान लैने आस्तै गै आं, पर मिगी एह् दान नेईं चाहिदा। मिगी ते दान दे विच नंद रानी दे लाल दा दर्शन चाहिदा ऐ, होर कक्ख नेईं। ओह् गोपी दौड़दी दौड़दी अंदर जंदी, जाइयै मैया गी सनाया कि मैया, मैया, बाहर ना एक बड़ा भयावना बाबा आया है, बड़ा डरावना बाबा आए दा। गले दे विच मोटे मोटे सर्प पाए दे, यज्ञोपवीत सर्प दा, बाजूबंद सर्प दे, कन्न दे कुंडल सर्प दे, पूरे शरीर दे उप्पर चिता भस्म रमाई दी ऐ। उस बाबे गी दिक्खी दिक्खियै ना मिगी बड़ा डर लग्गा करदा ऐ। और बाबा आखदा ऐ कि मिगी दान दे विच नंद रानी दे लाल दा दर्शन चाहिदा ऐ। मैया बाहर आई, जिसलै बाहर आई ते केह् दिक्खेआ? सच्चे मुच्चे बाबा बड़ा डरावना। हो मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे, बाला योगी आयो, बाला योगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे, बाला योगी आयो, बाला योगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे, ओ मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे, बाला योगी आयो, बाला योगी शेष नाग लटकायो। बागंबर का ओढ़ दुशाला, बागंबर का ओढ़ दुशाला, शेष नाग लटकायो मैया, शेष नाग लटकायो। हाँ, रूप अनोखा इस बाबा का, रूप अनोखा इस बाबा का, घर घर अलख जगायो। बाला जोगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे। बाला योगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे। ले भिक्षा निकली नंद रानी, ले भिक्षा निकली नंद रानी, मोतियन थाल सजायो मैया, मोतियन थाल सजायो। लो भिक्षा जोगी जाओ आश्रम में, लो भिक्षा जोगी जाओ आश्रम में। क्यों लाला मेरो डरायो। बाला जोगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे। बाला योगी आयो, बाला योगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे। सभी भाव से दोनों हाथ उठाकर ताली की सेवा करते हुए गाइए। ले भिक्षा निकली नंद रानी, ले भिक्षा निकली नंद रानी। मां यशोदा जेह्ड़ा थाल लैते दा, ओह्दे उप्पर सुन्ना, चांदी, हीरा, मोती रक्खियै ते शिवजी महाराज दे कोल पुज्जी गेई। बाबा आखदे, "देवी, एह् भिक्षा नेईं ओ चाहिदी, एह् भिक्षा नेईं चाहिदी।" "फिर केह् चाहिदा?" शिवजी महाराज आखदे न कि मां, नहीं चाहिए ये हीरे मोती, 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 ना ये कंचन माया मोती, ना ये कंचन माया मोती। तेरे लाल के दर्शन करने, तेरे लाल के दर्शन करने, साधु काशी से आयो कि मैया तेरे द्वारे बाला योगी आयो, बाला योगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे, बाला योगी आयो, बाला योगी आयो कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे, ओ मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे, कि मैया तोरे द्वारे, यशोदा तोरे द्वारे। बोलिए भूत भावन भगवान की जय। मां यशोदा आई ते भोलेनाथ आखदे, "मिगी एह् नेईं चाहिदा।" "मां, में पैह्लें गै आखेआ, मिगी एह् नेईं, मिगी लाल दा दर्शन करवाई दे बस।" मां यशोदा हत्थ जोड़ियै आखन लगी कि बाबा, तेरा एह् जेह्ड़ा स्वरूप ऐ ना, इस स्वरूप गी दिक्खियै ना मिगी डर लग्गा करदा ऐ। ते मेरा बच्चा जे 2 दिनें दा ऐ, तुगी दिक्खग ते ओह्दा केह् हाल होग? शिव जी महाराज आखदे न कि मैया, मेरे गले में तो ये छोटे छोटे सर्प हैं, तेरा जेह्ड़ा लाल है ना, वो हजार मुख वाले शेषनाग की शैया पर शयन करने वाला है। और माँ, तेरा जेह्ड़ा एह् लाल ऐ, एह् मेरा पुराना मित्तर ऐ, पुराना दोस्त ऐ, मिगी दिक्खग ना, मिगी जानी जाग, मिगी पछानी जाग। मैया, कि काली कमली वाला मेरा यार है, हो मेरे मन का मोहन तो दिलदार है। वो मेरा यार है, मेरा दिलदार है, वो मेरा यार है, मेरा दिलदार है। कि काली कमली वाला मेरा यार है, कि मेरे मन का मोहन तो दिलदार है। मां आखन लगी कि बाबा, मिगी लगदा तू बतोई गेदा ऐ। 100 साल दा तू बुड्ढा और मेरा जागत 2 दिनें दा, तेरा यार कदूं दा होई गेआ? जा, तुगी कक्ख निं मिलना, निकली जा इत्थूं। शिव जी महाराज आखन लगे कि मां, तू योगियें दी योग हट गी नेईं जानदी, इत्थै धूना रमाइयै बैठी जागा, अज्ज नेईं ते कल सेही तेरे लाल दा दर्शन होई जाग। कल गी जिसलै बड्डा होग, स्कूल भेजगी जिसलै पढ़ने आस्तै, इस्सै दरवाजे तों निकलग ना ओह्, जिसलै जाग स्कूल, विद्यालय, गुरुकुल, ते उस बेल्लै ओह्दा दर्शन करी लैग। मां आखन लगी कि बाबा, तू स्त्रियें दी त्रिया हट गी नेईं जानदा, तू खाली योगियें दी योग हट दिक्खी ऐ, त्रिया हट नेईं दिक्खी। भावें अपने मुड़े गी मैं अनपढ़ रक्खां, स्कूल भेजना नेईं ते तुगी दर्शन होना नेईं। मां, कोई गल्ल नेईं, ब्याह ते करवागी ना, ब्याह ते करवागी। जिसलै इत्थूं घोड़ी चढ़ग ना, ते उस बेल्लै करी लैगे दर्शन। मां आखन लगी कि बाबा, भावें अपने मुड़े गी छड़ा छाट रक्खां, ओह्दा ब्याह नेईं करवावां, घोड़ी चाढ़ना नेईं और तुगी दर्शन बी नेईं होना। शिव जी महाराज आखन लगे, वाह भाई, कुसा ने स्हेई गै आखेआ। एह् त्रिया हट योगियें दी योग हट कोला बी उप्पर होंदी। ठीक है मैया, हम योगी रमते बले और तुम गृहस्थी बसते बलो। चली गे शिव जी महाराज, पर मन दे विच बड़ी उदासी है। हे नाथ, इड्डी दूरा कैलाश पर्वत तू चलिए, तुंदे दर्शन आस्तै आया ही और दर्शन भी नहीं मिले। कन्हैया, कि हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। इड्डी दूरा कैलाश पर्वत तू चलिए आया नाथ, क्या इयां खाली हत्थ चली जागा? तुंदा दर्शन नहीं मिलना? मन गै मन भगवान कृष्ण आखन लगे कि प्रभु, अजे 2 दिन दा बच्चा आं मैं, ते चलना बी नहीं जानदा। जे चलना जानदा होंदा ना, ते आपे टुरियै तुंदे तक पुज्जी जंदा, तुंदे कोल आई जंदा। शिव जी महाराज आखन लगे, कोई गल्ल नहीं, चलना नहीं जानदे, पर प्रभु, रोना ते जानदे हो ना, रोना ते जानदे। हाँ, रोना जानता हूँ। तो प्रभु, आज इतना रोइए, इतना रोइए, इतना रोइए कि चुप होने का नाम मत लेना। ठीक? ठाकुर जी लगे रोन और इन्ना रोए कि अज्ज मां झूटे उप्पर झूला झूटे, दुद्ध पिलाए, खिलौना देवे, लेकिन कन्हैया चुप होने दा नाम नहीं लेवा करदा। इक गोपी आखन लगी कि मैया, मोको तो लगवे है कि लाला को काऊ की नजर लग गई। मां आखदी, बेड़ा गर्क जाए ऐसी रांड का, जिसने मेरे लाला को नजर लगा दी। मां आखदी है कि कौन सी ने मार दियो री टोना, मेरो मचलियो श्याम सिलोना। कि रोए रोए उधम करे सब घर में, और दियो सब तोड़ खिलौना। कौन सी ने मार दियो री टोना, मेरो मचलियो श्याम सिलोना। इक आखन लगी, मां, मिगी इक टोटका पता है, अपनी नजर उतारनी है। लाल मर्चां लइयां, सत्त अट्ठ मर्चां कन्हैया दे उप्पर उबारियां ते धखाइयां। लग्गेआ शायद कन्हैया चुप्प होई जाग, पर कन्हैया चुप्प नेईं होए। इक गोपी आखदी है कि मैया, मोको तो लगवे है कि कहीं वो बाबा ही कुछ जादू मंत्र टोना शोना तो नहीं करके चला गया। मां आखदी है कि मिगी बी इ'यां गै लगदा ऐ कि देखो सेही ओ श्याम मेरे नू जोगी नजरां ला गया, बम बम भोला आ गया, हो नागां वाला आ गया। मिगी लगदा ओह् जोगी गै कुछ करियै गेआ ऐ। गोपी, उस योगी गी तुप्प, उस बावे गी तुप्प। उसी पुच्छेआं, जे तू कुछ कीते दा ते भाई उतारी ओड़, ते जे नेईं कीते दा, जे उतारना जानदा ऐ, कीता कराया जादू मंत्र टोना, ते लाला दी नजर उतार। एह् रोई जा करा करदा ऐ, रोई जा करा करदा ऐ, जि'यां कि'यां बी इसी चुप्प करा। गोपी बाहर गई ते अजें थोड़ा गै अग्गें पुज्जी, बाबा बैठे दे लब्भी। हत्थ जोड़ियै आखेआ कि बाबा, कोई जादू टोना, तैंतर मंतर जंतर जानते हो? शिव जी महाराज आखन लगे, ओह् केह् होंदा ऐ? देवी, ओह् केह् होंदा? बाबा, आपको नहीं पता? अरे, किसी को कुछ कर दिया हो, कुछ हो गया हो तो उसका झाड़ फूंक करना। अरे, नंदरानी के लाल का, जिसका आप दर्शन करना चाहते थे, वो रोए जा रहा है और हमें लगता है कि किसी की नजर हो गई है। शिव जी महाराज आखन लगे, जल्दी मेरे कोल लियाओ, मेरा ते कम्म गै इ'यै ऐ। एह् कीता कराया तुआरना मेरा कम्म गै इ'यै ऐ, फटाफट मेरे कोल लिया। गोपी गई, मां गी सनाया ते मां फटाफट लाल गी चुकदी ऐ ते बाबा दे कोल पुज्जी गई। शिव जी महाराज गी दिखदे गै कन्हैया जोरा जोर दी हस्सन लगी पे, रोना बंद होई गेआ। मां आखन लगी, बाबा, तू तो बड़ा चमत्कारी है। अरे, तुझे देखते ही मेरा लाल चुप हो गया और हंसने लगा, खिलखिलाने लगा। शिव जी महाराज आखन लगे कि मां, इक बारी अपने लाल गी मेरी गोद दे विच दे, ऐसी नजर उतारगा कि दोबारा कदे कुसा दी नजर नेईं लग्गग, कुसा दी नजर नेईं लग्गग। पर मावें दा जिहो जेहा सुभाव होंदा ऐ, सानू कंडा बी लग्गी जा ते साढ़े कोला ज्यादा साढ़ी मां गी पीड़ होंदी ऐ। और उ'ऐ बच्चा जिसलै बमार होंदा ऐ ते डाक्टर दे कोल आपे लेइयै जंदी ऐ कि इसी सूई लाओ, इसी टीका लाओ, फटाफट ठीक करो। इ'यां कंडा बी लग्गी जा ते मां गी पीड़ होंदी ऐ ते इ'यां आपे सूई लुआंदी ऐ, इंजैक्शन लुआंदी ऐ। कुत्थे ते मां दर्शन करवाना बी नहीं चाहंदी और कुत्थे भोलेनाथ दी गोद दे विच आपे देई ओड़ेआ बाल कृष्ण। ठाकुर जी दे चरणें गी लैंदे ने, भोलेनाथ अपने मत्थे कन्नै लांदे ने, वाह प्रभु, अज्ज अपने भगत दे उप्पर किरपा करी गै ओड़ी। नाथ, तुंदा लख लख शुक्रिया, लख लख धन्नवाद। मां पुछदी ऐ कि बाबा, मैं तेरा बड़ा अपमान कीता, मिगी माफ करी ओड़, मैं तेरे आस्तै केह् करां? जे तूं आखे ते तुगी आश्रम आस्तै जमीन देई ओड़नी ऐ, कुतै तूं मंदर बना करा करना ऐ, पैसे चाहिदे, तुगी पैसे देई ओड़नी ऐ। जे कुतै तीर्थ यात्रा उप्पर जा करा करना ऐ ते तुगी धन चाहिदा, वस्त्र चाहिदे, अन्न चाहिदा, जो कुछ चाहिदा, मेरे कोलों मंगी लै। शिव जी महाराज आखन लगे, देवी, मिगी कक्ख नहीं चाहिदा, बस छोटी हारी किरपा करी ओड़ कि अपने घर दे बाहर मेरी इक पिंडी स्थापत करी ओड़। जिसले बी अपने काके गी तू स्नान पवाए ना, इस लाला गी स्नान पवाए, ते स्नान दा जेह्ड़ा पानी ऐ, जल ऐ, ओह् मेरे उप्परों निकलना चाहिदा। मां यशोदा इ'यां गै करदी ऐ। नंद भवन दे बाहर भगवान शिव ओह् पिंडी स्थापत करदी ऐ, जिसी नाम दित्ता नंदेश्वर महादेव। बोलिए नंदेश्वर महादेव की जय। शंकर भगवान की जय। हुन पूतना पुज्जी ऐ। पैह्ले भगवान शिव आए दर्शन करने आस्तै, और हुन पूतना पुज्जी ऐ। नंद भवन दे बाहर लाइन दी लाइन लग्गी दी। पूतना दिक्खा करदी कि इत्थै ते बड़ा बड्डा उत्सव चला करदा ऐ, जाइयै दिक्खां ते सेही, पर इ'यां ते अंदर जान नहीं होना। पूतना ने अपना वेस बटाया, सुंदर इक गोपी बनी, गोपियें आह्ले लेखा श्रृंगार। और दिक्खने च इ'यां लग्गा करदा ही कि साक्षात लक्ष्मी आई ऐ अज्ज अपने नाथ दा दर्शन करने आस्तै। जो कोई दिखदा ऐ आखदा कि तुस अग्गें आओ, तुस कर लैओ पैह्ले दर्शन, तुस अग्गें आओ। करदे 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 पूतना बाल कृष्ण कोल पुज्जी गई, भगवान कोल पुज्जी गई। कि कंसेन प्रहिता घोरा पूतना बाल घातिनी, शिशु संचार निघ्नंती पुरग्राम व्रजादिषु। कंस दी विशेष दासी ऐ, नां बी बड़ा भैड़ा, पूतना। पूतना। और कम्म बी बड़ा भैड़ा, बाल घातिनी, बच्चें गी मारने आह्ली। अपने स्तनें दे उप्पर कालकूट विष लगाइयै आई ऐ। दिक्खेआ अग्गें पिच्छें कोई निं दिक्खा करदा ते अपना विष भरा स्तन प्रभु दे मुख दे विच देई ओड़ेआ। बालकृष्ण जिसलै पूतना गी दिखदे, इकदम अक्खां बंद करी लैंदे न। और संत अनेक भाव दिंदे न कि भगवान ने क्यों अक्खां बंद कीतियां। कोई आखदा कि इस वास्ते बंद कीतियां कि भगवान उस वेले शिव जी महाराज दा ध्यान करदे न कि बाबा, मैं तो यहाँ पर आया था दूध, दही, माखन, मिश्री खाने के लिए, और ये मौसी मुझे पहले ही विष देना चाहती है। बाबा, मैंने कभी विष नहीं पिया, आपने पहले भी पिया है। विष, विष का पान आप कर लो, दूध का और इसके प्राणों का पान मैं कर लेता हूं। कुछ संत आखदे न कि भगवान ने इस वास्ते अक्खां बंद कीतियां कि भगवान आखदे न कि हे पूतना, एह् तेरा बनावटी भेष ऐ। मन तेरा बड़ा काला ऐ, अंदरों तू इक राक्षसी ऐ और बाहरों तू इक गोपी आह्ले लेखा श्रृंगार करियै मेरे कोल आई दी। एह् संकेत साढ़े आस्तै बी ऐ। अंदर इन्नी मलीनता ऐ, इन्नी गंदगी ऐ, और बाहरों अस टिक्के शिक्के लाइयै, बड़ा श्रृंगार करियै भगतें आह्ले लेखा भगवान दे कोल पुज्जी जाचै, मंदर पुज्जी जाचै, कथा दे विच पुज्जी जाचै, ते भगवान अक्खां बंद करी लैंदे न, मैं तेरा दर्शन नहीं करना, क्योंकि एह् तेरा बनावटी वेश ऐ, एह् सच्चाई आह्ला भेश नहीं। अंदरों तू इन्ना मलीन ऐ, इन्ना गंदा ऐ, इन्नी गंदगी तेरे अंदर भरोची दी ऐ, ते बाहरों तू इक भगत आह्ला वेश बनाइयै आया ऐ, मैं तेरा दर्शन नहीं करना। भगवान अक्खां बंद करी लैंदे न। तीसरा संत एह् बी भाव दिंदे न कि भगवान ने इस वास्ते अक्खां बंद कीतियां कि भगवान एह् विचार करा करदे ही कि एह् इक राक्षसी ऐ, मेरे भगत पिच्छे खड़ोते दे और एह् सब तू अग्गे, एह् इन्नी जल्दी मेरे कोल कि'यां पुज्जी गेई, कौन ऐ एह्? ते पूर्व जन्म दा स्मरण होया कि एह् ते बलि दी कन्या रत्नावली ऐ। पूर्व जन्म दे विच मेरे वामन स्वरूप गी दिक्खियै एह्दे मन दे विच आया, काश मेरा बी एह् ऐसा गै कोई छोटा जेहा बच्चा हुंदा, पुत्तर हुंदा, ते मैं उसी दुद्ध पलांदी, लाड करदी, प्रेम करदी। पर जिसलै दो पग्गें दे विच त्रिलोकी गी मापी लेआ, बलि गी कंगाल करी ओड़ेआ, ते एह्दे मन दे विच आया कि अगर ऐसा मेरा पुत्तर हुंदा ते मैं जैह्र देइयै मारी ओड़दी। हरि इच्छा पूर्ण करे जो जो करते लोग, योग इच्छुक को योग देत, भोग इच्छुक को भोग। सो अज्ज जैह्र बी देआ करदी ऐ और दुद्ध बी देआ करदी ऐ, दुद्ध बी पिला करा करदी ऐ। अनेक भाव न। और श्री ठाकुर जी ने अक्खां कदूं खोलियां? जिसलै दुद्ध पींदे पींदे प्राणें दा पान लगे करन, ते पूतना उस वेले तड़फदी ऐ, बिलखदी ऐ, निवेदन करदी ऐ कि सा मुञ्च मुञ्चालमिति प्रभाषिणी, निष्पीड्यमाना अखिल जीव मर्मणि। विप्रत्य नेत्रे चरणोऽम्बुजौ मुहुः, प्रस्विन्न गात्रा क्षिपति रुरोद ह। सा मुञ्च, सा मुञ्च, अरे लाला मुझे छोड़ दे, लाला मुझे छोड़ दे। भगवान आखन लगे, मासी, मैं वैसे ते कुसा गी पकड़दा नहीं, पर इक बारी जे कुसा गी पकड़ी लां, फिर कल्याण कीते बगैर छड्डदा नहीं। हुन तेरा कल्याण करियै गै छड्ड। पूतना आकाश मार्ग तू जान लगी मथुरा आह्ली बक्खी। मां गी पता लग्गेआ कि राक्षसी लाला को उठाकर लेकर जा रही है, बेहोश होई गेई मां। ब्रजवासी पिच्छे पिच्छे दौड़दे न, पर अज्ज नंद बाबा भी घर नहीं ही, वार्षिक कर देने आस्तै, टैक्स देने आस्तै गेदे ही कंस दे कोल, कन्नै मठाई दा डब्बा बी। कंस गी जिसलै मठाई खलाई ते कंस आखदा ऐ कि नंद जी, मठाई किस खुशी च? महाराज जी, तुंदी किरपा कन्नै चौथी अवस्था च मेरे घर पुत्तर होया ऐ। कंस मठाई खंदा जा और आखे कि नंद जी, आपके बेटे के सब शत्रुओं का नाश हो जावे। अज्ज मानो सरस्वती दा वास होई गेआ जिह्वा दे उप्पर, जित्थे कंस ने आखेआ कि सब शत्रुओं का नाश हो जावे, उधर पूतना जेह्ड़ी ऐ, ओह् मरी जंदी ऐ। बोलिए असुर निकंदन भगवान की जय। रस्ते दे विच डिग्गी पई, वक्ष दे उप्पर भगवान बैठे दे। नंद बाबा जिसलै आन लगे इद्धर, ते वसुदेव जी दी नजर पेई। नंद बाबा चोरी चोरी निकला करदे ही कि इ'नेंगी केह् बधाई देआं, केह् मठाई खलावां, इंदी ते छे संतानें दी इस दुष्ट ने हत्या करी ओड़ी। सुनेआ इक कन्या होई, उसी बी नहीं छड्डेआ, इ'नेंगी केह् बधाई दे। चोरी चोरी निकला करा करदे ही कि वसुदेव जी ने आवाज दित्ती, नंद, अरे मित्र, कहाँ जा रहा है? इधर आ, इधर आ, बात सुन। नंद जी कोल आए, आखन लगे, नंद, मैं सुनेआ तेरे घर इक बालक होया ऐ, पुत्तर होया ऐ, मिगी मठाई नहीं खलागा, मेरा मुंह मिट्ठा नहीं करगा? नंद जी आखन लगे, वसुदेव, तुंदा केह् मुंह मिट्ठा करां? इस दुष्ट ने तुंदे कन्नै बड़ा माड़ा कीता ऐ, छे संतानें दी, छे पुत्तरें दी हत्या करी ओड़ी। इक कन्या जन्मी, उसी बी नहीं छड्डेआ। आखन लगे, "एह् प्रारब्ध दा खेढ ऐ, छड्ड एह्ड़ी गल्लें गी। अज्ज खुशी दा मौका ऐ। क्या तेरा पुत्तर मेरा पुत्तर नेईं? और रोहिणी ने बी ते इक बालक गी जन्म दित्ता ऐ। मेरे ते दो-दो पुत्तर होई गे, मिगी किस गल्ल दी कोई चिंता? मेरा मूंह मिट्ठा कर।" बर्फी खाद्धी, मूंह मिट्ठा कीता। वसुदेव गी स्मरण होया कि इस कंस ने आपातकालीन बैठक बुलाई ही, बड्डे-बड्डे असुरें गी, राक्षसें गी सद्देआ ही, जरूर ब्रजमंडल दे विच, गोकुल दे विच उत्पात होआ करदे होने। आखन लगे, "नंद, तेरे मस्तक दी रेखा मिगी दस्सा करदी ऐ कि तेरे पुत्तर दे उप्पर कोई संकट आने आह्ला ऐ, जल्दी-जल्दी घर चली जा, जल्दी-जल्दी घर चली जा।" नंद जी ने जो सुनेआ, उस्सै वेले माला फड़ी लेई, "हे नारायण, मेरे लाल की रक्षा करना, हे नारायण, मेरे लाल की रक्षा करना, हे नारायण, मेरे लाल की रक्षा करना।" रथ दे उप्पर सवार होए, सारथी गी आखेआ, "जल्दी-जल्दी घर पजा।" पर बिच रस्ते दे गै उस पूतना गी दिक्खेआ। नंद बाबा आखन लगे, "सारथी, ये कहां से लेकर आया? अरे, ये कोयले का इतना बड़ा पहाड़ यहां कैसे आ गया?" "बाबा, ये पहाड़ पहले तो नहीं था, हम तो इसी रास्ते से आए थे।" थल्ले उतरे, इन्ने च बाकी आह्ले ब्रजवासी भी पुज्जे। "बाबा, बाबा, ये राक्षसी हमारे लाला को उठाकर लेकर जा रही थी, ना जाने यहाँ कैसे लेटी भई।" दिक्खेआ ते मोई दी पेई। "अरे बाबा, ये तो मर गई।" वक्ष दे उप्पर कन्हैया बैठे दे, बालकृष्ण बैठे दे, स्तनें दे उप्पर थप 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 हत्थ बजान, मानो सारें गी दस्सन कि मैं जिस कार्य वास्ते आया ही, अज्ज ओह् कार्य मैं शुरू करी ओड़ेआ ऐ, श्री गणेश करी ओड़ेआ ऐ। सुनंदा बुआ बाल पकड़ी पकड़ियै पूतना दे वक्ष दे उप्पर चढ़दी ऐ। बालकृष्ण गी थल्ले उतारेआ, दिक्खेआ लाला एकदम सुरक्षित ऐ। नंद बाबा आखन लगे, "मिगी पता ऐ कि मेरा लाल क्यों सुरक्षित ऐ, क्योंकि मैं पूरे रस्ते माला फेरी ऐ। नारायण ने गै मेरे लाल दी रक्षा कीती ऐ, भगवान ने मेरे लाल दी रक्षा कीती।" मां दे कोल लेआंदा, पानी दा छिड़काव मां दे चेहरे दे उप्पर कीता, "मैया, तेरा लाला सुरक्षित है, वो राक्षसी मर गई, वो राक्षसी मर गई।" मां गी होश आई, गौमूत्र दे कन्नै अपने कन्हैया गी स्नान करवाया। "गोमूत्रेण स्नापित्वा पुनर्गोरजसार्भकम्।" गोबर दे कन्नै स्नान करवाया, गौमूत्र दे कन्नै स्नान करवाया। उस दुष्टा दा इन्ने संग कीता, स्पर्श कीता, दुद्ध पीता ऐ। "हे गौ माता, इदी नजर उतारेआं, इदा जैहर उतारेआं।" उस दुष्टा दा जो एह्दे उप्पर साया पेआ ऐ, उस साये गी उतारेआं। एह्दे बाद मुनि सुखदेव आखदे न कि परीक्षित, जिसले पूतना दे देह गी इ'नें ब्रजवासियें जलाया ते ओह्दे देह दे विच्चा दिव्य सुगंधी निकलदी, खुशबू निकलदी। परीक्षित आखन लगे, "लोकें दे शरीर दे विच्चा ते दुर्गंध आंदी ऐ, और एह् इक राक्षसी, एह्दे शरीर दे विच्चा सुगंध?" आखन लगे, "हां परीक्षित, सुगंध, क्योंकि भगवान ने इस पूतना दा दुग्ध पान कीते दा ऐ, और दुद्ध पींदे पींदे जिसले एह् राक्षसी वेश दे विच आई, उस वेले भगवान ने अक्खां खोलियां और आखेआ कि हां पूतना, अब तेरा दर्शन करूंगा। सन्मुख होए जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ नासई तब ही।" जिदे उप्पर भगवान दी नजर पेई जंदी ऐ, जन्म जन्मांतर दे कीते दे पाप भी उस जीव दे दूर होई जंदे न। तू जानना ऐ इस पूतना गी केह्ड़ी गति भगवान ने प्रदान कीती ऐ? हे परीक्षित, कि अहो वकीयं स्तन कालकूट जिघ्रासया पायदप्यसात्वी। लेभे गतिं दातृयुचितां ततोऽन्यं कं वा दयालु शरणं व्रजेम। जो भगवान गी मारने आस्तै आई कालकूट विष लगाइयै पूतना, उस पूतना गी भगवान मां दी गति प्रदान करदे न। ऐसा कौन दयालु इस संसार च दूसरा होना कि जो मारने आस्तै आया उसी भी तारी ओड़ेआ, मां दी गति प्रदान कीती। एह् पूतना जिसले गोलोक धाम जंदी ऐ, पार्षदें बाहर रोकी लिया, "अरे पूतना, तू वही है ना जो भगवान को मारना चाहती थी? चली जा यहां से, तेरी यहां नहीं, तेरी जगह तो नरकों में है, निकल जा यहां से।" और पूतना आखदी है कि हे पार्षदो, तुम जानते नहीं मेरा और कृष्ण का क्या संबंध है, क्या रिश्ता है। मैं कन्हैया गी अपना दुद्ध पिलाया ऐ, और कन्हैया जिस वेले मेरा दुग्ध पान करा करदे ही, हल्के हल्के स्वरें दे विच कन्हैया ने मिगी आखेआ, "मां, मां, मां।" पार्षद अंदर गए, आखन लगे, "प्रभु, बाहर पू।" अजें पूतना पूरा बी नेईं आखेआ, भगवान श्री कृष्ण "मां, मां, मां" करदे करदे पूतना दे कोल आए और जिस स्थान दे उप्पर मां यशोदा गी बठाना ही, देवकी गी बठाना ही, उस स्थान दे उप्पर गै इस पूतना गी बठांदे न। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। ऐसा दयालु उस संसार च कौन होना जो मारने आस्तै आई, उसी भी मां दी गति प्रदान कीती। कंस गी पता लग्गेआ कि पूतना मारी गई। इक होर असुर गी बुलाया, नां शकटासुर, देह रहित। पूर्व जन्म दे विच एह् शकटासुर हिरण्याक्ष दा पुत्तर उत्कच ही। लोमश ऋषि ने बड़े सुंदर सुंदर बूटे लाए दे, बाग लाए दा, बगीचा लाए दा। उत्कच गेआ ते उ'नें बूटें दे कन्नै अपनी पिट्ठ रगड़ी, सब बूटे मिंदी ओड़े, वृक्ष तोड़ी ओड़े। लोमश ऋषि पुच्छन लगे, "एह् तू क्यों कीता?" आखन लगा, "मेरी पिट्ठ दे उप्पर बड़ी खुरक होआ करदी। अपनी खुजली गी, अपनी खुरक गी दूर करने आस्तै मैं इ'नें बूटें गी, इ'नें वृक्षें गी तोड़ेआ ऐ।" संत गी क्रोध आया। संतें गी अक्सर वृक्षें दे कन्नै, पेड़ें दे कन्नै, पौधें दे कन्नै बड़ा प्यार होंदा ऐ, क्योंकि एह् वृक्ष सानू प्राण वायु दिंदे न। इस संसार गी पॉल्यूशन, इस गंदगी कोला दूर करदे न, ताजी हवा सानू दिंदे न। संत गी क्रोध आया, श्राप दित्ता कि तुगी अपने इस शरीर च बड़ी खुरक है ना, जा तू देह रहित होई जा, तेरा कोई शरीर गै नहीं होए। और एह् उत्कच, इ'यै शकटासुर बनेआ। ब्रजमंडल च आवा करा करदा ऐ और इद्धर भगवान श्री कृष्ण पैह्ली बारी आपे करवट लैंदे न। मां गी ब्हाना मिली गेआ कि कन्हैया ने पैह्ली बारी आपे करवट लेई ऐ ते करवट बदलने दा उत्सव घर दे विच आयोजित कीता। सब ब्रजवासी आए, मां सारें दा सत्कार करा करदी ऐ, सारें गी खिला पिला करा करदी ऐ। कन्हैया गी इक छकड़े दे थल्ले पालने दे विच पाइयै छड्डेआ। शकटासुर उस छकड़े दे विच आनियै बैठी गेआ। कन्हैया दी अक्खां खु'ल्लियां, दिक्खेआ ते ओह् सामने असुर। कन्हैया रोंदे न कि कोई आए ते शायद एह् इत्थूं चली जाए, पर कोई आया नहीं। उस छकड़े दे विच शकटासुर आनियै बैठा ऐ। "तिन में 64 आन समान्यो, नंद सुवन तव ही जे जान्यो।" और भगवान केह् करदे न कि "ताको हरि इक लात चलाई।" केवल लत्त दा स्पर्श कीता, जे जोरा दी मारेआ नहीं, और स्पर्श मात्र दे कन्नै गै छकड़ा उलट पुलट होइयै थल्ले डिगदा ऐ। उस असुर दा प्राणांत होई गेआ। बोलिए असुर निकंदन भगवान की जय। छकड़े दे डिगने दी आवाज जिसले मैया गी आई, मैया दौड़दी दौड़दी आंदी ऐ, "मेरा कन्हैया, मेरा कन्हैया।" दिक्खेआ ते लाला सुरक्षित ऐ। माफियां मंगदी है, "अरे लाला, कहीं ये छकड़ा तुझ पर गिर जाता तो मेरा क्या होता, मेरा क्या होता?"